आज सुबह हूँ दोपहर तक हो मैं दुकान में, पछे मैं कटिया न पालिया ले परो न हाथ में ले ली बोतल और दांतली और रेगो खेत में रवाना, क्योंकि आज बाढ़नी है मन तिली, तो खेत में रवाना रियो। जण मन बीच में याद आई गयो कि टिंडी वाला कनु पया लेवणा है, तो मैं आई गयो अटे पहला टिंडी वाला कनु पया लेवणे, तो अटू पया ले परो न मैं गाड़ी रो कोनड़ो मोड़ परो न सीधो चढ़ियो मेन रोड माथे। मेन रोड चढ़ परो न सीधो पड़ियो खेतर रास्ता तकी ने, खेतर रास्ता सीधो आई गयो अपने खेत में। अपने खेत में आन देख्यो जण टिंडिया री बेलो तो सारी बळगी ही, पण गंवार न काकड़िया मतीरा री बेलो हाल ही, जण काकड़िया मतीरा भी लागोड़ा हा, जण मैं चुग परा न कर दिया एक कट्टो भेळा। और पछे अटे देख्यो तो तोरू री बेल माथे चार पांच एक तोरो लागोड़ी, तो ए भी ले ली। पछे आई गयो अटे तिली में, तो तिली बाढ़न लागो, थोड़ी बहुत तिली बाढ़ परी न बाढ़ी जिते पछे अट कर दी घणियारी भेळी। भेळी कर परी न एण हीणियो ले परो न मैं तिली री बांधन ढूको पूलिया, पूलियो बांध परो न अट कर दी ऊभी, ऊभी कर परी न हमें शाम रेवण लागी। जण मैं क्यो आज तो इतनी घणी। पछे मैं कटिया ले परो न भी रेगो, अण में घाल दिया काकड़ी मतीरा। पछे अटनू जावती टाइम काकू री ढाणी में आई गो, अटे खावता मतीरा न ए करता मस्ती मजाक, तो मैं भी अण कन थोड़ी देर रुको, हथई हथई करी। पछे काकू रे भैया भी रेगा, ए गाड़ी माथे घर भर चारो अन पछे मैं आई गयो दुकान। दुकान आयो जणे ए आया टाबरिया के आज शाम रा गरबा में आवणो है, तो मैं पछे अटे गाड़ी खड़ी कर परो न घर जाऊं ढूको, टाबरिया गरबा खेलता, तो आप भी बोलो जय माता जी री। तो वीडियो ने लाइक।